हेलो स्टूडेंट्स, आज की इस क्लास में हम हिंदी मात्राओं के बारे में बात करेंगे और उसका आज ये पहला पार्ट है। तो चलिए शुरू करते हैं। ये होता है बड़ा और इसकी मात्रा होती है। किसी भी वर्ण के पीछे अगर ये सीधा डंडा लगा हो तो आप समझ जाइए कि बड़े आ की मात्रा है। देखिए, इसे पढ़ना कैसे है। ये का और इसमें बड़ा आ जोड़ दें, या बड़े आ की मात्रा हम जोड़ दें। मैं बड़ा आ जोड़कर आपको बता रहा हूँ, ठीक है। अगर का में बड़ा आ जोड़ें तो क्या बनेगा? का। खा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा खा। गा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा गा। घा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा घा। चा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा चा। छा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा छा। जा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा जा। और अगर टा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा टा। डा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा डा। ता में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा ता। था में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा था। घा, ये धा, धा से धनुष, ठीक है। वो घा था, ये धा है, ठीक है। धा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा धा। और अगर ना में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा ना। पा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा पा। फा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा फा। बा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा बा। भा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा भा। मा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा मा। रा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा रा। ला में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा ला। सा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा सा। हा में बड़ा आ जोड़ दें तो बनेगा हा, ठीक है। और छोटे आ की मात्रा होती नहीं है, क्योंकि छोटा आ सब में पहले से जुड़ा होता है। आप एक बार बोल कर देखिए, आपको अपने आप पता चल जाएगा। जैसे का, खा, गा, घा, चा, छा, सब में आ आ रहा है ना, तो छोटा आ सब में पहले से जुड़ा होता है, इसलिए हम बड़े आ से शुरू कर रहे हैं। अब हम छोटी ई की मात्रा देखते हैं। छोटी ई की मात्रा कुछ इस तरीके से होती है, आगे से लगती है, ठीक है। और पहले वर्ण को बोला जाता है, फिर मात्रा को बोला जाता है। अगर मात्रा आगे से लगी हो तो वो छोटी ई की होती है, और अगर मात्रा पीछे से लगी हो तो बड़ी ई की होती है। और दोनों पढ़ा बाद में जाता है, पहले वर्ण को पढ़ा जाता है, फिर मात्रा को पढ़ा जाता है, ठीक है। ये का है, का में ई जोड़ दिया तो बनेगा की। खा, खा में ई जोड़ दिया तो बनेगा खी, तुरंत बोलना है। गा, गा में ई जोड़ दिया तो बनेगा गी। घा, घा में छोटी ई जोड़ा तो बनेगा घी। चा, चा में छोटी ई जोड़ा तो बनेगा ची। छा में छोटी ई जोड़ा तो बनेगा छी। ऐसे ही जा में छोटी ई जोड़ दिया तो बनेगा जी। ता में छोटी ई जोड़ दिया टी। दा में छोटी ई जोड़ दिया दी। ता में छोटी ई जोड़ दिया ती। था में छोटी ई जोड़ दिया बनेगा थी। ये धा, धा में छोटी ई जोड़ दिया बनेगा धी। ना में छोटी ई जोड़ दिया बनेगा नी। पा में छोटी ई जोड़ दिया बनेगा पी। फा में छोटी ई जोड़ दिया फी। बा में छोटी ई जोड़ दिया बनेगा बी। भा में छोटी ई जोड़ दिया बनेगा भी। मा में छोटी ई जोड़ दिया बनेगा मी। रा में छोटी ई जोड़ दिया बनेगा री। ला में छोटी ई जोड़ दिया ली। सा में छोटी ई जोड़ दिया बनेगा सी। हा में छोटी ई जोड़ दिया बनेगा ही। ठीक। बड़ी ई की मात्रा पीछे से लगती है वर्ण के, ठीक है, और बाद में ही पढ़ा जाएगा इसको भी। आगे से छोटी ई की, पीछे से बड़ी ई की, ठीक है। का में बड़ी ई जोड़ बनेगा की, ज़्यादा तक रोकना है, ज़्यादा होल्ड करना है, ठीक है, तुरंत नहीं बोलना है। खा में बड़ी ई जोड़ा तो क्या बनेगा? खी। गा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा गी। ये घा, ये घा है, घा से घड़ी वाला, ठीक है। घा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा घी। चा में बड़ी ई जोड़ा तो ची। छा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा छी। जा में बड़ी ई जोड़ा तो जी। टा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा टी। दा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा दी। ता में बड़ी ई जोड़ा बनेगा ती। था में बड़ी ई जोड़ा बनेगा थी। ये धा, धा से धनुष वाला। धा में बड़ी ई जोड़ा बनेगा धी। ना में बड़ी ई जोड़ा बनेगा नी। पा में बड़ी ई जोड़ा बनेगा पी। फा में बड़ी ई जोड़ा बनेगा फी। बा में बड़ी ई जोड़ा बनेगा बी। भा में बड़ी ई जोड़ा बनेगा भी। मा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा मी। रा में बड़ी ई जोड़ा तो बनेगा री। ला में अगर बड़ी ई जुड़ेगा तो बनेगा ली। सा में बड़ी ई जोड़ेगा तो बनेगा सी। हा में बड़ी ई जोड़ेगा तो बनेगा ही। ठीक। अब ऊ की मात्रा पे हम देखते हैं। ऊ की मात्रा, छोटे ऊ की मात्रा कुछ इस तरीके से होती है, वर्ण के नीचे लगती है इस तरीके से, ध्यान रखिएगा। का में छोटा ऊ जोड़ेंगे बनेगा कू, तुरंत बोलना है। खा में छोटा ऊ जोड़ेगा तो बनेगा खू। गा में छोटा ऊ जोड़ेगा तो बनेगा गू। घा में छोटा ऊ जोड़ेगा तो घू। चा में छोटा ऊ जोड़ेगा बनेगा चू। छा में छोटा ऊ जोड़ेगा बनेगा छू। जा में छोटा ऊ जोड़ेगा तो बनेगा जू। इसी तरीके से टा में छोटा ऊ जोड़ेगा तो बनेगा टू। दा में छोटा ऊ जोड़ने का दू, ता में छोटा ऊ जोड़ने का बनेगा तू, था में छोटा ऊ जोड़ने का बनेगा थू। ये धा, धा से धनुष, धा में छोटा ऊ जोड़ने का धू, ना में छोटा ऊ जोड़ेगा तो नू, पा में छोटा ऊ जोड़ेगा बनेगा पू, फा में छोटा ऊ जोड़ेगा बनेगा फू। बा में छोटा ऊ जोड़ेगा तो, बा में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा बू, भा में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा भू, मा में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा मू, रा में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा रू, ला में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा लू, सा में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा सू, हा में छोटा ऊ जोड़ेंगे तो बनेगा हू। तो आज का हमारा ये पहला पार्ट कंप्लीट होता है। मिलते हैं अगले लेक्चर में। Thanks for watching video.